यात्रा मतलब दुख डोल। अरे सब झन ला देख सकते हो, बढ़िया। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ महाराज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के फिर से एक नया ब्लॉग में, का डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी बजत हे 2:45। तो आज संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन के लिए खास है। देख सकते हो, हमन गौतमी जी के साथ बैठे हैं और आज हरे संगवारी हो सबसे महत्वपूर्ण दिन, हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े, मतलब सबसे पहला त्योहार आज हरे संगवारी हो श्री जगन्नाथ महाराज के रथ यात्रा। तो संगवारी हो, भगवान जगन्नाथ आप सबके मनोकामना पूर्ण करे। तो संगवारी हो, आज जगन्नाथ के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो, शुभकामनाएं हो। भगवान जगन्नाथ आप सबके मनोकामना पूर्ण करे, झोली भरे। ठीक है संगवारी हो, यही आशा लेके आज आप मन के लिए ब्लॉग एक नया बनात हन। आज जगन्नाथ, आज संगवारी हो 21 है नी? 21, 20 तारीख है। आज 20 जून हरे, आज श्री जगन्नाथ महाराज के डुगडोल, जेला हमन छत्तीसगढ़ी में डुगडोल बोलथन, और जेला आप मन जानथव रथ यात्रा के नाम से। तो आज हरे संगवारी हो रथ यात्रा, तो ये मेर आसपास तो नहीं है, यहाँ से करीबन टूरी हटरी जाए लगही, एक ठो टूरी हटरी में निकलथे, दूसरा लाखे नगर में निकलथे, और एती आसपास अउ निकलथे कुछ कुछ जगह, मोर पूरा लोकेशन पता नहीं है। तो देखथन संगवारी हो, अगर आसपास कहीं जा सकथन तो आप मन ला बिल्कुल डुगडोल के रथ यात्रा के आप मन ला थोड़ा बहुत भगवान जगन्नाथ के बिल्कुल दर्शन कराबोन। और करा धूप तेज है संगवारी, बहुत ज़्यादा तेज है, काबर कि धूप इतना ज़्यादा है तो आप मन बाहर जाहूँ तो दिखाहूँ कि रात में गोठ बात कर लेथन, ठीक है। तो संगवारी हो, आप मन बहुत सारा मया देहो, दुलार देहो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद दिल से, दिल से, ठीक है। और संगवारी हो, चैनल में अगर नवा हो तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, और बेल आइकन के घंटी से ठन ठिन बजा दू, ठीक है। ये देख, गौतमी जी घलो कहत बजा दू कहिके, ताकि संगवारी हमर मन के हर वीडियो आप मन तक बहुत जल्दी जल्दी पहुँचे। और बहुत ज़्यादा गर्मी है, पंखा ल बंद कर दे हो, काबर कि पंखा ल चलाहूँ संगवारी तो आप मन गोद भराई वाला में देखे हो, पूरा खड़खिड़ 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 चलथे, दिखा मान लो महू ला पसीना पसीना हो गया संगवारी हो। आप मन सन गोठ बात करत हो ताकि बढ़िया बढ़िया रहा कहिके। अउ कुछ बोलना चाहत हस ते? ए? का कहूँ कथे ले बता संगवारी हो, संगवारी मन से कुछ गोठ बात करना, कुछ बोलना है बता दे। नहीं कहा नहीं गोठियाव कहा संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहना, भगवान जगन्नाथ के दर्शन करे बर जाबोन। कुछ कोनो जगह, ठीक है, लाखे नगर या टूरी हटरी कहीं भी हो, ते हो। नहीं, महू जाहूँ। महू जाबे? महू जाहूँ। हाँ, चल देखथन संगवारी हो, जाहूँ कहाथे, है ना, बने रहा ब्लॉग में, काबर कि कहीं जाए नहीं है, बहुत ज़्यादा नहीं घूमो, इतनी नहीं जाऊँ, उतनी नहीं जाऊँ कथे। अब देखथन, अभी आप भी बोल दे हाव कहिके ब्लॉग में आप मन के सामने। अब देखथन संगवारी हो जाथे कि नहीं जाए। तो ठीक है संगवारी हो, बने रहना ब्लॉग में, काबर कि बहुत ज़्यादा गर्मी लग गए, आधे धुकाथे, महू धुकाथों। तो ठीक है संगवारी हो, मिलथन सीधा मस्त तैयार वैयार होए के बाद भगवान जगन्नाथ के दर्शन के लिए। तो संगवारी हो, अभी बजत हे शाम के 5 बजत हे और जुगनू ल देखो इतनी बार कैसे खेलत हे बढ़िया घोलंड घोलंड के, है ना जुगनू? आही ते तानू बेटी खेलात हे। चलो देखथन बाहर, चलो ये दे जाहूँ के बोल रहे हैं संगवारी हो, देखा तो 5 बज चुके हैं, तैयार नहीं हुए, अभी झाड़ू मारत हे और बहिनी भी है। ओए, क्या हुआ? के बजे जाबे? अब्बड़ घाम ही नहीं जास। हो गए संगवारी हो, सुन रे, जिंदगी में कभी कहीं नहीं जाए, बस घर में रहो। अब्बड़ घाम में नहीं जाऊँगा हाथ। मोला पता रहिसे संगवारी हो, आप मन ल ओतकी में बोले नहीं जाए बोल के, है ना? तो चलो हमन चलथन, देखथन और बाहर के नज़ारा चलो दिखात हन। धूप अभी भी 5, कौन है? कहाँ? अरे घूमे के हरे, जेला पोसा गए सब घूमना चाहिए, कैसे संगवारी हो? और बाहर देखत हो अभी ये धूप ला आ दे, नंदी महाराज पानी पसिया पियत हे। और बाहर के नज़ारा, बाप रे घाम, 5 बज चुके हैं लेकिन घाम बहुत ज़्यादा है, इतना घाम। और कुछ लोकेशन ऐसे टाइप के है। और नंदी महाराज के पानी पसिया हो चुके हैं, मार दे लफड़ा हो बाहर जाऊ है। ठीक, ठीक है संगवारी, तो चलो चलता हम मन चलबो और देखथन कहाँ होथे प्रभु जी के दर्शन। रात जागर हो जाही, कहीं ना कहीं होही। चलो देखथन, ठीक है। आथे नगर महादेव घाट से। चलो, चला जाए। संगवारी हो, अभी हम रायपुरा चौक में देख सकते हो महाप्रभु जगन्नाथ के यात्रा। महाप्रभु जगन्नाथ की जय हो। चलो संगवारी, महादेव घाट महाप्रभु के मस्त दर्शन करथन। जय जगन्नाथ। तो प्रसाद लिया जाए, चलो। ठीक है संगवारी, जय जगन्नाथ महाराज। जगन्नाथ महाराज सबसे पहला यहाँ देखे मिलेगा, ठीक है, ए बेर महादेव घाट के रोड में। और जावत हे प्रभु जी के रथ यात्रा। और प्रसाद भी ले चुके हो संगवारी, देख सकते हो गजा मूंग, ठीक। तो गजा मूंग ले चुके हो प्रसाद, तो चलो। तो चलो संगवारी हो, चलथन। महाप्रभु जगन्नाथ के दर्शन हो चुकिस कहाँ? रायपुरा में। तो रायपुरा से आगे जावत हन अउ देखथन संगवारी हो, महाप्रभु जगन्नाथ के बढ़िया दर्शन करथन। तो चलो बने रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, महादेव घाट से कुछ आगे आ हों, कहाँ, बाजार जगह, रायपुरा बाजार के पास पहुँच चुके हों। तो देख सकते हो यहाँ के लोकेशन कुछ ऐसे है, अभी बाजार वाजार सब लगत हे। अउ संगवारी हो, सामने में प्रभु जगन्नाथ जी के अउ एक ठोक रथ हावे। तो चलो जगन्नाथ महाराज के दर्शन करथन रथ, ठीक है, जगन्नाथ भगवान की जय हो। ये दे, देख सकते हो कुछ ऐसे टाइप के है। तो चलो थोड़ा से रुक के दर्शन कर लिया जाए। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो मस्त बढ़िया दाई दीदी मन सब झन भगवान जगन्नाथ के पूजा पाठ करत हे, नरियर फूल पान चघावत हे। तो भगवान जगन्नाथ की जय जय। तो संगवारी हो, यहाँ पे जगन्नाथ के महाराज के प्रसाद वरसाद ले लेथन। गज्जा मूंग तो प्रसाद ले चुके हों। तो चलो संगवारी हो, भगवान जगन्नाथ के दर्शन हो चुके, तो चलथन आगे फिर से राम मंदिर। तो चलो फिर से आगे चलथन अउ आगे में अउ देखथन संगवारी हो, ठीक है। आगे में अउ मिलही हमर भगवान जगन्नाथ के। अभी दो ठोक जगन्नाथ प्रभु जी के दर्शन कर चुके हन, तो आगे चलो चलथन संगवारी हो, अउ प्रभु जगन्नाथ महाराज के डुगडोल मतलब रथ के यात्रा फिर से देखबोन। अभी मेन रोड में हों रायपुरा के, तो चलो आगे चलथन संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हों मैं लाखे नगर में, देख सकते हो लाखे नगर से थोड़ा से नीचे, अउ भगवान जगन्नाथ के एक ठोक अउ रथ आवत हे। तो चलो भगवान जगन्नाथ के फिर से दर्शन करथन, सब ये दे आवत हे। और कुछ ए मेर के लोकेशन कुछ ऐसे टाइप के है, ठीक है, ये दे। तो चलो भगवान के दर्शन कर लेथन। जय जगन्नाथ संगवारी हो, ये दे। कुछ ऐसे कुछ है जगन्नाथ, ठीक। जय जगन्नाथ। ठीक है संगवारी हो, एक ठोक अउ जगन्नाथ महाराज के दर्शन हो गए। तीन ठोक रथ यात्रा, मतलब तीन ठोक रथ भगवान जगन्नाथ विराजे, ओकर दर्शन हो चुके तीन ठन के। तो चलो चलथन आगे अउ देखथन। अभी के लोकेशन कुछ ऐसे टाइप के है, ठीक है। आगे में अउ जात संगवारी, वहाँ देख ठोक रथ यात्रा, ठीक है। और एक ठोक ए हरे जो रोड में पानी डालत हे, और एती से अउ आवत हे भगवान जगन्नाथ के रथ यात्रा। तो चलो दर्शन करथन। तो अभी हन संगवारी हो, तो अभी हन फाइनली लाखे नगर में, देख सकते हो लाखे नगर चौक में, और यहाँ से आवत हे महाप्रभु जगन्नाथ के रथ यात्रा, मतलब डुगडोल। और देख सब जना देख सकते हो बढ़िया। सब बढ़िया सजे हे, साज सवांगा में बढ़िया सेवा हो, मतलब भजन वजन गावत हे महाप्रभु के। तो चलो गाना हम मन सुनथन थोड़ा सा, ठीक है। जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ। जय जगन्नाथ। रुकिए, रुकिए, धीरे, धीरे, धीरे। सीधा हाथ तरफ, सीधा हाथ तरफ, राइट साइड, सीधा हाथ, सीधा हाथ तरफ कीजिए। और धीरे, धीरे। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ। धीरे धीरे, स्लो स्लो, आराम से, धीरे धीरे, धीरे धीरे। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी। धीरे धीरे चलिए। संगवारी हो, लाखे नगर के बाद अब जावत हों मैं टूरी हटरी, जो हमर मन के सबसे पुराना मंदिर हरे। वहाँ मेला वगैरह टाइप के लगथे, झूला वगैरह सब। चलो चलथन, अभी देख सकते हो, ऐसे टाइप के कुछ लोकेशन है बढ़िया। तो संगवारी हो, फाइनली टूरी हटरी पहुंच चुके हन। देख सकते हो टूरी हटरी के मेन जगन्नाथ मंदिर, जेकर रथ यात्रा ला भी हम देखे हन, वो निकल चुके हे। और अभी यहाँ पे संगवारी हो देख सकते हो मेला ठेला के माहौल है। तो चलो हमू मन देखथन मेला ठेला और मंदिर महाप्रभु के दर्शन। तो चलो संगवारी हो, चलथन घर, ठीक है। अब घर चलथन, महाप्रभु जी के दर्शन वर्शन हो गए, जगन्नाथ प्रभु जी के। तो चलो संगवारी, घर मिलथन अब। बढ़िया। जय राम। तो संगवारी हो, अभी पहुँचे हों घर। आप मन बढ़िया देखे हो भगवान जगन्नाथ के बढ़िया रथ यात्रा, मतलब डुगडोल। आप मन कैसे लगिस अउ कमेंट ला पूरा भर देना संगवारी हो, कमेंट जय जगन्नाथ बोल के, ठीक है। जय जगन्नाथ संगवारी हो। संगवारी हो, अभी आ चुके हों घर, अउ घर आ हों तो आप मन देखे हो, ये मन तो एती बर ए दे कुछ कुछ काम में व्यस्त हे। अउ मौसम अभी चेंज होवत हे, आज जगन्नाथ महाराज ला नहाए बर पानी नहीं गिरात हे, वो गिरही। मौसम ला देख सकते हो संगवारी, थोड़ा चेंज होवत हे, वाकई में गिरही, गिरही, गिरही। आज के दिन वैसे पानी गिरथे जगन्नाथ महाराज ला नहाए बर। तो चलो प्रसाद वरसाद संगवारी हो, जगन्नाथ महाराज के प्रसाद ता ले ले, प्रसाद दे देबो। तो संगवारी हो, ओमन हा बिजी हे, ठीक है, तो चलो प्रसाद दे देथन। जुगरी, हाँ, प्रसाद, मम्मी जी को प्रसाद दिया जाए। अउ एती बर तो देखो संगवारी हो, जुगरी तैयार होवत हे। कहाँ जाए बर तैयार होत हस वो? ये दे प्रसाद। ए प्रसाद दे दी। ये दे प्रसाद, प्रसाद रानू। हाँ। ठीक है संगवारी हो, तो चलो अब वो मन ला दे बर, ये ले थोड़ा थोड़ा बांट देबे कटोरी ला। ठीक है संगवारी हो, सब झन प्रसाद वरसाद मस्त बढ़िया खावत हे। दे डले मम्मी उम्मी मन ला, वो मन भी खाही गौटनिन जी मन हा। तो संगवारी हो, भगवान जगन्नाथ के रथ यात्रा आप मन ला कैसे लागिस हमर रायपुर शहर के, बताना, ठीक है। हमर डहार इसने निकलथे अउ गांव रहथे संगवारी हो ग्रामीण क्षेत्र, तो ग्रामीण क्षेत्र में अभी इतना खूबसूरत से निकलतिस, अभी सब गांव भर के मन पूरा सेकलातिस, बढ़िया मड़ई मेला टाइप के बढ़िया दुकान उकान लगे रहतिस, अउ सब झन बढ़िया गांव घर के हर सदस्य बढ़िया सज धज के भी भगवान जगन्नाथ के दर्शन करे बर घलोक जातिस। अउ हमर सिटी डहार देखत हो नहीं संगवारी हो, ये दे बस चलत हे, भगवान के दर्शन करत हे, जोला मिल गे वो प्रसाद खाओ। ए देख, कुछ कहा। ते हा जगन्नाथ भगवान के दर्शन करे ल जाहूं, कैसे नहीं गे तेला बता पहली संगवारी मन लगा। अब बड़ घाम रहिस हे, तेकर पास नहीं गे हमें हा। देखत हस संगवारी हो, घाम रहिस तेकर सेती, वाकई में देखे हो ज्यादा भीड़ नहीं रहिस हे, हर साल अब्बड़ भीड़ रहा है। वैसे बढ़िया रहिस हे, आप मन तो देखे हो। तो संगवारी हो पूरा जय जगन्नाथ, कैसे महेश? हाँ, जय जगन्नाथ। खास हरे भगवान जगन्नाथ के लिए अभी बारिश नहीं हो हे, भगवान ला नहाए बर अब होही। मौसम ह खराब है। बारिश तो हो सकथे, हाँ। ठीक है, तो कोई बात नहीं संगवारी हो, आज भगवान के जगन्नाथ महाराज के बढ़िया दर्शन वर्शन करके आ चुके हैं। तो संगवारी हो, ये वाला वीडियो बस अतकी धुरिया तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। तो मिलथन संगवारी हो काली फिर एक नया ब्लॉग में आप मन के मया दया के साथ। तो जब तक के लिए बाय बाय।